लेगमा सलामुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा हो रे मार दी जोड़ाओ माँ पलियार के दिले गमा एहसान बदी मनमा दमीने पैगामुना लेगमा सलामुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा तस्वीरुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा हो खर्च बादर कौमा बेखदीना जौमा नाजुना बजुड़मा समा दईद काटुना यौ गिफ्ट तस्वीरुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा सलामुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा लेगम दिसरला सुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा वरजस्तर की कतूरे कतूर कचल पे पोरे बाने मकवानो रे कौम दर्द स्वालुना लेगम दिसरला सुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा सलामुना गुंचे गुंचे गुलुना अख्तर दयार तयोसा अख्तर दयार तयोसा सुपर मोबाइल जोन सेंटर वदूद शाह मार्केट क्वार्टर जैनागा फोन नंबर 03013776170।